सरमदे गीती मंसूर जो हम निशां हुन जे नाले खां ॾकंदड़ मना ताईं उज़ा हुन सां लश्कर खज़ाने सां राकश रड़िया हुन चयो मूं लाइ काफ़ी आहे मुंहिंजो ख़ुदा। हुन ज़माने जी खोटी रिवायत भॻी हुन चयो माण्हू माण्हू आहे यज़दान आहे सिर ख़ुदा जे अॻियां जो झुके सो झुके ॿियो परस्तश जे लाइक़ को इंसान आहे। हुन जे ॾींहनि में सफ़ेद पगड़ियूं ॿधल अहले तस्बीब हुआ अहले तक़वा हुआ। हुन जे ॾींहनि में सफ़ेद पगड़ियूं ॿधल अहले तस्बीब हुआ अहले तक़वा हुआ। बुत परस्तीअ सां अटकण जी जुर्रत न हुई अहले मनसब हुआ रण जा जोधा हुआ। हिकिड़ो मर्द कलंदर सफ़ा ना तव्हां जंहिंजी दस्तार फाटल ऐं लीरूं हुई। हिकिड़ो मर्द कलंदर सफ़ा ना तव्हां जंहिंजी दस्तार फाटल ऐं लीरूं हुई जंहिंजे कपिड़नि ते चतियूं ऐं पेवंद वाजान ताननि जे तीरनि सां सीरूं बि हुई। हुन जी ललकार सां लर्ज़िया बुतकदा चंडू खाननि जी छांठ बि दुरकण लॻी। हुन जी ललकार सां लर्ज़िया बुतकदा चंडू खाननि जी छांठ बि दुरकण लॻी। किन त सजाद पोशन जा पटका ॾुरिया दिल फ़क़ीरनि जी पीरनि जी फतकण लॻी। ऐं मसद नशीनो घणो ई थियो हाणे दरगाहूं तकिया बि ख़ाली करियो थो मलाइक जो मसजूद इंसान अचे। ऐं मसद नशीनो घणो ई थियो हाणे दरगाहूं तकिया बि ख़ाली करियो थो मलाइक जो मसजूद इंसान अचे। उन जे भेजे में गांजा न अफ़ियूं भरियो लाड़ तुंहिंजी लुटियल सींद लुटबी रही काल जलियो ठटो अॼु कलाची बि वई। लाड़ तुंहिंजी लुटियल सींद लुटबी रही काल जलियो ठटो अॼु कलाची बि वई। अॼु तमाचीअ जे तड़ तां मुहाणा तड़िया अॼु आमीअ पापीअ जी मैयत उथी। ऐं ज़माना असांजो कबीलो कुठो खूने नाहक जी कंहिंसां शिकायत न। ऐं ज़माना असांजो कबीलो कुठो खूने नाहक जी कंहिंसां शिकायत न। तुंहिंजी ओछीअ रविश जी न परवाह अथऊं खूने आशिक में लेकिन हरारत न। मक़तलनि जे भितियुनि ते पढ़ी थो त पढ़बी शहीदनि जे रत जी कहाणी न। मक़तलनि जे भितियुनि ते पढ़ी थो त पढ़बी शहीदनि जे रत जी कहाणी न। हिकु बिलावल हो जेको कटजी मो हिकिड़ो सैयद आहे जंहिंजी पुॼाणी।